टट्टी मारत हे वो बेटा। बाबू, एती आ तो। हूँ, हूँ, हूँ। दादू, ए दे, ए दे दादू। बाबू, कहाँ तोर पुतरी, कहाँ हे पुतरी हा? हैं? ए ले, पुतली, पुतली, बाबू के पुतली। कहाँ नहीं गया काम में? फुग्गी। उतरे का? उठ। ओए बेटू। माला नहीं है, माला, माला मिलते तहान सब भुला जाथे। भुक्कू बाबू, भुक्कू। या। खाओ। अरे वाह। मिट्ठू लगत दादू, मिट्ठू लगत हे। खा बेटा, खा रे, खा। सबके मुंह ल देखत हो तो। ये हाँसिस दादू, अरे। ले, अब थोड़ा खा ले। खा बेटा, खा रे। अरे, खावत हे। गुप, गुप। खा डरिस ना बाबू? खा डरिस। हाँ। भूजी खा के भात साग खाही रोज के, नहीं तो वो। भात नहीं खाएगा बेचारा, हाँ। अब पानी पी। ले, ले बच्चा। Good, good, good. ए दे संगवारी हो, हमर दउआ के मुँह जुठा डरेन, अब दउआ बिस्कुट खाही। अब एकर बर खउआ म का लाबो दादू? बिस्किट। ए दे मस्त नवा नवा कपड़ा पहिरे हे हमर दादू ह, लेकिन बेचारा ला अब्बड़ गर्मी लगत ना बेटू। संगवारी हो, हमर बाबू के मुँह जुठारे हन अभी ना बेटू। ए मोबाइल ला मांगत हे, देख कत्तो मस्त नवा कपड़ा पहिरे, हीरो दिखत, हीरो बाबू हा। अउ दउआ हीरो दिखत हे। मिट्ठू लगिस बेटू, मिट्ठू लगिस खीर हा, हैं? हो। ए दे ना दउआ। या, ओ या। ए दे दउआ मस्त खुश हे आज। न बेटू? देख तो दउआ, दउआ दे ऊपर देख, ऊपर। चाचू आगे, चाचू। ऐ, ओ, गोठियावत बेंदरू हे। यहाँ से होथे हमर बारी चालू संगवारी हो। तो चला मैं आप मन ला दिखात हों हमर बारी म का का ये हरे सेमी, जो अभी फरे चालू, फर नहीं लगे संगवारी हो एमा। ये दे, ये हरे सेमी बोल तो बरबट्टी, बरबट्टी हरे संगवारी हो, सादा बरबट्टी हरे। अउ ये हरे मिर्ची, जो कि कुछ कुछ ही फरे हे, अभी फर लगत हे। ये दे देख सकत हो, ये दे है ना, कुछ कुछ में फर के पक गे हे। ये दे देख सकत हो मिर्ची ला। अउ ये सौंफ के पेड़ हरे, जो कि अभी सुखा गे हे बेचारा हा। बहुत दिन तक से फरे रहिस, एमा फर भी लगे हे। देखो ये दे सौंफ, ये दे सूख गे हे ये संगवारी हो, ये दे। अउ ये ती बर ये कुछ भाजी हे, खेड़हा हे, खेड़हा हे, खेड़हा हरे संगवारी हो। अउ ये हरे में देख सकत हो भांटा, जेला तो आप मन ला मैं बता ही चुके हों कि भांटा बहुत दिन से हमर बाड़ी में ये दे। देखो संगवारी हो भांटा ये दे, तोड़ों का अइसे मन होत हे, कड़े कड़े टाइप होत हे, तोड़ों, लेकिन वीडियो देखी ओखर बाद। अउ ये ती लगे हवे जमा, ये दे देखो संगवारी हो, एला मैं ओ दिन आप मन ला अउ दिखाए रहेंव, बहुत सुंदर दिखत हे। ये दे, एखर सुने हो, ये हल्का वाले लड्डू बनथे, एकर जवार के लाड़ू बनथे, ये बनथे संगवारी हो, सबसे अच्छा अच्छा चीज बनथे। देख सकथो, ये दे ला फोड़ के भी खाए जाथे अइसे। ये दे, ये दे अंगरा तावा वगैरह में बहुत फर लगे हे, तोड़े हा बहुत सारा हमर घर हवा भी भीजा धर गे। अभी आ गे हूँ मैं जाम पेड़ के नीचे। फर आप मन ला दिखावत हव, रुक जाओ संगवारी हो। कहाँ पास फर हे? सब ला त मैं झर्रा डरे हव। ए छोटे से जाम। ये देखो, बहुत सारा फर लगे हे। ये दो ठो हे, ये रे। हाँ, ये मन छोटे छोटे हे, हाँ, दे सब बड़े होही, पकही। अभी खाए के लायक नहीं होए हे। बड़े टाइप के ए दऊ हे संगवारी हो, देख सकत हो ए रे, जो कि कुछ दिन में खाए के लायक होने वाला हे ए दे। ओकर बाद अउ हे यहीं पास, मैं आप मन ला दिखावत हव। एला मैं टोरहूँ सोचत हव। ये वाला ला, ये देखो, ये बड़े से हो गए थोड़ा। एला टोरहूँ कहत हव। होही कि नहीं? यही देखत हव, पहली घूम लेत हव बाड़ी ला। ए दे, वही में कुंदरू नार चढ़े संगवारी हो, वही में कुंदरू टोरे हन हमन एक साग के लेगे बर कि रायपुर। देख सकत हो ये दे। वो हाथ दे, वो कोना में दिखत हे, वो फूल हरे। ये हरे भाजी, वो नाम ला मैं आने ताने बता दूँ, तेकर ले नहीं जानव, खट्टा भाजी हरे संगवारी हो, अतना बता देत हव, ये दे। यहू में एक तोड़िस हे दे, जो टूटे टूटे दिखत ना, एला लेगे बर के तोड़िस हवय मोर पति देव, उतना टाइम सुबह कन एमे टूट गे हवय, हमन लेगे बर तोड़े ना, एती फल अउ एदे लग गे हवय संगवारी हो, है ना। एती हे एदे नारियल पेड़, यहाँ देती अउ जाम पेड़। ए दे, देखा संगवारी हो, हवा कर कतना पेड़ पौधा मन उड़ावत, यहाँ ले देख सकत ह, ए दे, ए दे, अति पपीता फरे, अउ एला बोलथे, का बोलथे, ओ वृक्ष ला आपे मन बताहू संगवारी हो कमेंट म, ये वाला ला, ए दे, मैं जानथव, लेकिन आप मन बताहू कोन कोन जानथव, एला का पेड़ बोलथे, है ना, बोहार भाजी, जो कि नहीं उल्होय, उल्होय रिहिस त एक दिन कोई झन कोनो मांगे ला रिहिस, तेला दिस माँ ह, अभी नहीं उल्होय। ये हरे फूल, जेला पापा टोर के भगवान म चढ़ा रहे हे, वो अभी जत्ता फूल रहिथे, ओत्ता टोर लेथे वो ह। तो एक ठन बचे का दे, ये दे एक ठो बचे फूल है, ये दे, नुआ के पापा तोड़ रहे हे। बिकट हवा करत हे, एकदम पेड़ मन पूरा उड़ावत हे, देख सकत हो संगवारी हो। नजर तो आत होही आप मन ला भी कत्ता हवा करत हे। तो ये दे हमर बाड़ी, बड़े से हे एकदम बाड़ी, इसे घूमत ले बेरा नहीं लगे, देखावे तैसे जल्दी जल्दी, लेकिन लगे बहुत कुछ हे संगवारी हो हमर बाड़ी में। सब्जी भाजी के जरूरत हमन ला ज़्यादा नहीं लेला पड़े, घर से निकल जाथे। अब एक ठिन जाम मन अउ पके असन दिखत हे, जो ऊपर में हे वही दे। लवाए तोड़हूँ कि कावत हो संगवारी हो। ओ दे देखा, ओ वाला जाम, ओ पके अस दिखत हे। यो फूल पेड़, ये नींबू पेड़, ये दे, ये फिर से जवार आगे। ओ, एती बर हे भाई। फिर से खेड़ा हे। क्या देखो, एती लाल भाजी छोटे छोटे होए हे, एकदम छोटे छोटे लाल भाजी। अउ ये हरे मुनगा। अउ ये का दो ठो, मतलब चार ठो फरे हमन गिन रहेन, देखो एक दो दिखत हे, अब बाकी पता नहीं।